महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया ह रायपुर म करिन घोषणा कि राज्य के आकांक्षी जिला म 14 ले 18 साल के लड़की मन ल अब पोषण आहार घलोक दे जाही। महिला अउ बाल विकास विभाग द्वारा राजधानी रायपुर के साइंस कॉलेज परिसर स्थित पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म महिला सुरक्षा अउ पोषण जागरूकता विषय म आयोजित कार्यशाला महिला बाल विकास मंत्री श्रीमती अनिला भेड़िया ह किहिन कि महिला मन के अधिकार के संरक्षण अउ ओखर सशक्तिकरण के दिशा म लगातार काम किए जाथे। कार्यशाला म महिला मन के आत्मरक्षा के तरीका सिखाए जाही। उहें, कोनो भी परेशानी होए बर महिला मन संचालित सखी सेंटर जा सकथें। कार्यशाला म छात्र मन के रक्त अउ बीएमआई परीक्षण कर एनीमिया के दवा के वितरण घलो करे गिस। हमारी महिला बहनों को, बेटियों को सशक्त बनाना, आत्मनिर्भर बनाना, ये हम सब सरकार की और विभाग की महत्वपूर्ण भूमिका है और दायित्व है। आपके बीच अनेक विधाओं से परिपूर्ण हमारे विशेषज्ञ के रूप में यहाँ बहनें और हमारे यूनिसेफ के साथी सभी उपस्थित हैं, जैसे कि हर्षा साहू जी, मोनाली जी, हमारे अनुज शर्मा जी, जिन्होंने अपनी अपनी विधाओं और कला को आप लोगों के बीच, आप लोगों को बताकर महिलाएं अपने आप को कैसे सुरक्षित रख सकते हैं, ये आज ये मंच में आप सब ने देखा होगा। ए अवसर म विभागीय अधिकारी, यूनिसेफ के प्रतिनिधि अउ कई महाविद्यालय के छात्र लइका मन बड़े संख्या म मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, the buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.